अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। इहा बि वक़्त जी केॾी सितम ज़रीफ़ी आहे जो सैयद माकन शाह रिज़वी खे बीमारियुनि बेवस बणाए छॾियो आहे। उहो शख़्स जंहिं पंहिंजे आवाज़ वसीले पंहिंजे प्रोग्रामनि वसीले दिलनि ते बादशाही थे कई, अॼु हू बेवसी जी अलामत बणियल आहे। सैयद माकन शाह रिज़वी बाबति इब्राहिम कुंभर लिखे थो, ही दुनिया जेका सोशल मीडिया ते नज़र अचे पई उहा दुनिया अहिड़ी न हुई। इज़तराबी दुनिया, वठ वठां वारी दुनिया, बदतमीज़ दुनिया। दुनिया में सकून हो, अमन हो, सैप हुई, इख़लाक हो, माठार हुई, दलील जो जवाब गार न दलील हो। हिकु अहिड़ी दुनिया जॾहिं न फेसबुक हो, न व्हाट्सएप, न ट्विटर, न यूट्यूब ऐं नई सोशल मीडिया जी उहा गारियल ब्रिगेड जेका अॼु हर घड़ी राय ठाहिण, डाहिण, फ़तवा ॾियण, पंहिंजो अक़ीदो महण में मसरूफ़ आहे। उहो ज़मानो मोबाइल फ़ोननि खां बि अॻु जो हो। टेलीफोन बि हर घर में न हो। शहरनि में STD ऐं नॉन STD कारनि जा बोर्ड लॻल हूंदा हुआ ऐं कार बि बुक कराइणी पवंदी हुई। रंगीन टेलीविज़न त हूंदा ई वॾनि घरनि में हुआ। विचोले तबिके जे कुझु घरनि अंदरि ब्लैक एंड वाइट TV हूंदा हुआ जिन ते प्रेम टाइम में 100 माण्हू वेठल हूंदा हुआ। पर उन दुनिया में हिकु अहिड़ो जादुई दरिया बि वहंदो हो जंहिंजो नालो रेडियो हो। रेडियो पाकिस्तान, ख़ासि करे रेडियो पाकिस्तान हैदराबाद, सिंध जे घरनि, उताकनि, चंवरनि, होटलनि ऐं ॿाहिराड़ियुनि में ज़िंदगी जी धड़कन वांगुरु ॿुधो वेंदो हो। उन रेडियो तां केतिरा ई आवाज़ उभरिया, पर उन्हनि सभिनी मां हिकु आवाज़ु अहिड़ो हो जेको वक़्त जी दज़ खां अॼु बि महफ़ूज़ आहे। उहो आवाज़ु हो माकन शाह रिज़वी जो। माकन शाह रिज़वी रुॻो हिकु कंपेयर न हो, हू हिकु पूरो इदारो हो। हू कहाणीकार आहे, शाइर आहे, अदीब, ब्रॉडकास्टर, सदाकार ऐं सभ खां वॾी ॻाल्हि त हूअ सिंधी ॿोली जे उन अणखुट ख़ज़ाने जो अमीन हो जेको सदियुनि जे लोक दानिश, मुहावरनि, तशबीहनि ऐं मुशाहिदनि सां जुड़ियल आहे, जंहिंखे शायदि अॼु बि इहो समूरो ख़ज़ानो बरज़ुबान यादि हुजे ऐं पक सां हूंदो, छाकाणि जो रटाई न पर तख़लीकार रहियो आहे। माकन शाह निज निबार बहराड़ी जो माण्हू। रेडियो पाकिस्तान ते संस गुफ़्तगू में शहरनि जी मसनूइयत न पर ॻोठनि जी मिटी जी ख़ुशबू हूंदी हुई। जॾहिं हू रेडियो स्टूडियो में माइक आॾो वेंदो हो त ईअं लॻंदो हो ॼण कंहिं उताक में को दाना बुज़ुर्ग पंहिंजे तजुर्बे जूं ॻाल्हियूं करे रहियो हुजे। कॾहिं हू हकीम बणिजी माण्हुनि खे ज़िंदगी जा नुस्ख़ा ॿुधाईंदो हो, कॾहिं समाजी माहिर थी रोज़मर्रा जे मसइलनि ते रोशनी विझंदो हो, त कॾहिं मुहबत जे उन्हनि कहाणियुनि जो ज़िक्र छेड़े वेंदो हो जेके जदीद दौर जी बेहसी में आस्ते आस्ते लॾे रहियूं हुयूं। सोपारी, रूमाल, लाली सुर्खी, जोड़नि वारो अगट, गंजी, उन्ही क़िस्म जे तोहफ़नि जो ज़िक्र। रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां नशर थींदड़ संस मशहूरु प्रोग्राम सुगंध केतिरनि ई ॾहाकनि ताईं सिंध जे लखे माण्हुनि जे दिलनि जी धड़कन रहियो। उन प्रोग्राम में हू हज़ारे ख़त पढ़ंदो हो। सिंध जी कुंड कुड़िछ मां ईंदड़ माण्हुनि जूं ख़ुशियूं, ॾुख, ख़्वाहिशूं, पैगाम ऐं फ़रमाइशूं संस आवाज़ वसीले ॿिन ताईं पहुचंदियूं हुयूं। लखे माण्हू मुंतज़र हूंदा हुआ त माकन शाह पंहिंजी ज़ुबान तां संस नालो उचारे। अॼु जो नस्ल शायदि इहो तस्वर बि न करे सघे त हिकु ज़माने में लखे माण्हू हवाम जे आधार पहुचंदड़ हिकु आवाज़ सां अहिड़ी मुहबत कंदा हुआ। माकन शाह लखे माण्हुनि जा नाला उचारिया, रेडियो प्रोग्रामनि में लखे ख़तनि खे पढ़ियो, उन जा जवाब ॾिना। उन रेडियो वसीले हज़ारे दिलनि जा पैगाम ख़त लिखंदड़नि जी पिरीं ताईं पहुचाया। संदन पसंदि जा गीत ऐं कलाम नशर कया। हू दिलनि खे दिलनि सां मिलाइण वारो ख़ामोश सफ़ीर हो। पर वक़्तु गुज़री वियो। रेडियो पाकिस्तान जूं इमारतूं साॻियूं रहियूं, पर दुनिया बदिलजी वई। टेप रिकॉर्डर ख़तमु थिया, कैसेटूं ग़ाइबु थी वियूं, पोइ CDs आयूं ऐं हलियूं वियूं। इंटरनेट ऐं सोशल मीडिया माण्हुनि जे हथ में अची विया। पर माकन शाह रिज़वी जहिड़ा माण्हू जेके हिकु दौर जी सक़ाफ़ती सुञाणप हूंदा आहिनि, आहिस्ते आहिस्ते मंज़र खां परे थींदा विया। पोइ हिकु ॾींहुं रेडियो तां बि संस मोकिलाणी थी। ज़िंदगी जे सफ़र में हू केतिरनि ई सदमनि, अकेलाइनि, घरेलू मसइलनि, महरूमियुनि ऐं आज़माइशनि मां गुज़रियो। वक़्त जे बेरहम हथनि हुन खां घणो कुझु खसे वरितो। ताज़नि सालनि में संस नाचाकी
ऐं बीमारी जूं ख़बरूं ईंदियूं रहियूं। कंहिं मदद कई या न कई उन बाबति घणी ॼाण न आहे, पर अॼु जो सच इहो आहे त उहो बीमार आहे। रेडियो पाकिस्तान त वफ़ाक़ जो इदारो आहे। वफ़ाक़ी इदारनि जे तरजीहनि में सिंधी ॿोली, सिंधी सक़ाफ़त ऐं सिंध जी ख़िदमतगार शख़्सियतुनि लाइ घणी जॻह हूंदी बि न आहे। वफ़ाक़ जी नज़र घणो करे पंहिंजनि पसंदीदा नूरे नज़र माण्हुनि ते हूंदी आहे। अहिड़ी सूरतहाल में माकन शाह जहिड़े मिसकीन, ख़ामोश ऐं बेदुआ फ़नकार ॾांहुं कंहिंजी नज़र छो वञे? पर सुवाल रुॻो वफ़ाक़ खां न, सिंध खां बि आहे। सिंध जो सक़ाफ़त खातो, अदबी इदारा, आर्ट काउंसिलूं ऐं उहे सभु इदारा जेके सिंधी सक़ाफ़त जे तहफ़ुज़ जा दावेदार आहिनि, छा उन्हनि जी का ज़िम्मेवारी नथी बणिजे? जेकॾहिं माकन शाह रिज़वी जहिड़ी शख़्सियत जंहिं पंहिंजी ज़िंदगी जा बहितरीन बल्कि समूरा सारा साल सिंधी ॿोली, अदब ऐं रेडियो जी ख़िदमत में गुज़ारिया, अॼु बीमारी सां विढ़ी रहियो आहे त घटि में घटि संसद इलाज जो बंदोबस्तु थियणु घुरिजे। ॿियो कुझु न घुरिजे। माकन शाह उहो त ज़रूरु लहे थो त खेसि ज़ियाउद्दीन इस्पताल, आगा खान इस्पताल में भर्ती कराए संस वधियल निड़घड़ जो ऑपरेशन कराए सघिजे थो। जेकॾहिं सिंध जी सरकार खे कंहिं सुध नाहे ॾिनी त असांजो ही अज़ीम फ़नकार बीमार आहे त हू हिन पोस्ट ज़रिए मुतले थी वञे त माकन शाह घणो बीमार आहे, उन खे तुर्त सुठे इलाज जी ज़रूरत आहे। माकन शाह मोलाई माण्हू रहियो आहे। सच इहो आहे त हू उन्हनि ॾींहंनि जो ज़िंदा दास्तान रहियो आहे जॾहिं मोहबतूं ख़तनि में ईंदियूं हुयूं, जॾहिं आवाज़ु चहिरे खां वधीक अहम हूंदो हो। मुंहिंजो ख़्यालु आहे त अहिड़नि माण्हुनि जी सार लहणु रुॻो हिकु फ़र्द जी मदद न, पर पंहिंजी तारीख़, पंहिंजी ॿोली ऐं पंहिंजी सक़ाफ़ती यादगिरियुनि खे बचाइणु आहे। मूंखे उमेदु आहे त हिन अपील ते सिंध जो नौजवान वज़ीर ज़ुल्फ़कार शाह ख़ासि ध्यानु ॾींदो ऐं माकन शाह सुठी इस्पताल भेड़ो थींदो ऐं जल्दी सिहतयाब बि थींदो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।